बस तुम मेरे पास रहो। हमारा पास रहे में दिक्कत होला। चाहे शिकवा करो चाहे तुम गिला करो, बस तुम मेरे पास रहो। बस तुम मेरे पास रहो। लेकिन भाव है हमारा बात गाई ना कैसे। अरे दुबई में जाके दोबारा ये गइला झरिया में छुड़ाई गइला रे दुबई में जाके दोबारा हम जाएंगे। रूपा दी और शिवानी दी आप दोनों आ जाइए। आप लोग इतने प्यारे प्यारे हैं और पीछे रहिएगा तो कैसे होगा, है ना विक्की जी। आइए। अरे दुबई में जाके दोबारा ये गइला झरिया में छुड़ाई गइला रे सब कोई कलाकार जुटल बड़े। और चेहरा टमाटर जैसा पियाज के लाल हो, फूलल पाँचकिए नुगाइल रजऊ के गाल हो। इतना बड़ी कैमरा वाले लगल बड़े और सब कोई चढ़ाई भी ना के कोई कैमरा से दिक्कत होगा। दिक्कत नहीं के भाई, सब लोग चढ़ाई। दिक्कत काहे के रही, रौरा दिक्कत होता है इस बोलते हैं। हम तो चाहते नहीं कि और सदु से बढ़ जाए तो ठीक रहे। ना ना सब कोई के चढ़े के चाहिए। लेकिन भाव बा कैसे अच्छा है राटा भाई सोन फूलल पाँचकिए नुगाए रजऊ के गाल हो। चेहरा टमाटर जैसन पियाज के लाल हो, फूलल पाँचकिए नुगाइल रजऊ के गाल हो। दुबई में जाके दोबारा ये गइला झरिया में छुड़ाई गइला रे क्या हो छोटे बाबा। दुबई में जाके दोबारा ये गइला झरिया में छुड़ाई गइला रे कौन जानी खाके बंगली लिया के पिया दिलू भाई गइला रे। ऊपर से मामा वहां गिर गइले, आय हाय ऊपर से मामा वहां गिर गइले। काहे रमा गया भैया, अच्छा लगी तो ताली बजाई सबे के ठीक बा। ऊपर से मामा वहां गिर गइले, आय हाय ऊपर से मामा वहां गिर गइले। हमरा राजा जी के घोड़ा वहां टूट गइले, हमरा सैया जी के घोड़ा वहां टूट गइले। हेलो आई
देख ली इनको कुछ कहे था है ना। हां हमू कहल तनी ऐसे कने रुआ पहिली ला कोई करत त बढ़िया से कॉल लेवे दो करा हां खूब महिमा सम्मान कर तो खोदलो ठीक ना होला ई तो सबके पता बा। अभी देखी ना खोदे में खुदाई न हो गई। हेलो बाबा जयकारा त माई के होए कोई यहां के शुरुआत होए दिल बनी। हां हां छतवे पर हां देखावा छतवे पर खाड़ बनी गलिए में आ जा हां आ दू गो हम रखले बनी कहूं सधा जा। तमाम गाना तू लोग के आशीर्वाद से मार्केट में बजाता और ये मंच पे आवे में सबसे बड़ा योगदान बात हमारे बड़े भैया भोजपुरी के एगो अलग पहचान गीतकार शत्रुघ्न शरारती भैया का आशीर्वाद से मंच पे भी बड़े भैया पिंटू भैया मंटू भैया का आशीर्वाद से भाई तो हम चाहम कि जी इतना बढ़िया कार्यक्रम कर लेबा वहां सब खातिर एगो हल्ला के ताली भैया का आशीर्वाद हो जोर से हो कहे के बका क्या कर रहा है कहना है क्या कहना है हर की आइल बाटे खबर एगो बालू के खदान से अमरलस भातार तोर 4 गो के जान से। अब सुना तो ई बतिया अब रउआ कहो हां अरे की पैसा के गरमी बाटे रे बबुआ आ थाना पुलिस रोकवा दी। अच्छा ई हम कही हां पैसा के घर में हटे रे जनुआ थाना पुलिस रुकवा दे। आ काहे खातिर काहे ई बालू के माफिया होरे मजनुआ अरे की बालूए में तो पावा दी। अब डांस हो के आई जाने को नहीं रूपा जी शिवानी जोर जे बस सब लोग खड़ा हो चाची लोग उठो चाची लोग हां आए आओ ये तोर चाची ऐसे रे आ तोर चाचा कहां बड़े और चाचा को मनरेगा में इंटर हुए वो कहा का चाचा यहाँ बैठल रहे लिहा अरे की आइल बाटे खबर गो बालू के खदान से मरल खतार तोर 4 गो के जान से रे खबर है को बालू के खदान से मरल खतार तोर 4 गो के जान आइल बाटे खबर गो बालू के खदान से मरल खतार तोर 4 गो के जान से। खबर है को बालू के खदान से मरल खतार तोर 4 गो के जान से बालू के घर में हटे रे जनुआ खाली पुलिस रुकवा दे हो। और बालू के माफिया हवे मजनुआ बालू में लुकवा दे हो। बालू के माफिया हवे मजनुआ बालू में लुकवा दे हो। आ धुन कौन लगी कि चढ़ली जवानी मुआ ना खाला काला काटा में जाला जादू काला काटा में जाला सोया काला काटा में जाला काला काटा में जाला सोया काला काटा में जाला। ए दीवानी कहतो काला काटा में जाला सोया काला काटा में जाला आव है आ तू हो तने इधर हिला ली हो आई अभी आई थोड़ा सा शिवानी है ना से आ हाय हिली बाबा रमंगा भैया चढ़ली जवानी मना खाला चढ़ली जवानी मना खाला काला काटा में जाला। पेटीएम पर 500 रुपया प्राप्त हुआ देवी और सजनों अच्छा श्रीपुर पंचायत के पूर्व मुखिया मदन सिंह जी से बहुत आशीर्वाद गोड़ छू गोड़ लगते गर्जियन के चली कहे के बका अरे की बालू के माफिया हटे मजनुआ बालू के माफिया हटे मजनुआ बालू
पियावा के पत्थर कमरिया हम मजा आवेला पातर पातर पियावा के पत्थर कमरिया हम मजा आवेला हाय हाय मजा आवेला जब धरे कमरिया हम मजा आवेला जब धरे कमरिया हम मजा आवेला आगे कहे के बाद क्या कहना है? क्या कहना है क्या कहना है? कि एरिया में नाम से चलेला रंगादारी अब बालुए के पैसा से बांगलाया गाड़ी ला, भैया अरे कि एरिया में नाम से चलेला बालुए के पैसा से बांगलाया गाड़ी पता नहीं ना तो भैया एसकेडी जी सुनिए ना इधर आइए ना कोरोना के फायर जब सब लोग भागता बहुत सारा कलाकार बन देखिए ओरिजिनल कलाकार की पहचान यही से होला कि कम टाइम में ज्यादा मैच खेल के भाग देवे के बा। ठीक बा टाइम लेनी है तो ढोक तो ज्यादा नहीं खेल लेवे के अब इतने हम प्रिंट टाइम कर लेनी है भाग चलो हम भाग टाइम चलो लेनी है भाग चलो ज्यादा देर इधर ठाटे नहीं जा। अभी बहुत सुंदर सुंदर कलाकार बैठल बनी मंच पे का करी मंच छोड़ दी जाई तब गए दुगो गाएंगे चले के अरे दारू के भाटी अपने बाटे डाल के मुड़ी झोंकवा दी तो बालू के माफिया हटे मजनुआ बालू के माफिया हटे मजनुआ बालू के बस हम तो इतने गाई चले एक गीत ज्यादा हम ना लेबो अच्छा रुआ तो कहली